में डॉक्टर माहा शाह जे मुबैना आपघात वारो मामलो जवाबदारनि ते फ़र्द जुर्म लागू कयो वियो आहे, जॾहिं त फ़रियादी जी अपील ते शाहिदियूं लिकाइण वारा कलम बि फ़र्द जुर्म में शामिल किया विया। जवाबदारनि पारां ॾोह क़बूल करण खां इनकार कियो वियो। अदालत पारां शाहिद ऐं जांच ऑफिसर 4 सेप्टेम्बर ते तलब किया विया आहिनि। अपडेट कयूं पिया अवां खे डॉक्टर माहा शाह जे मुबैना आपघात वारे केस जे हवाले सां जवाबदारनि ते फ़र्द जुर्म लागू कयो वियो आहे। तफ़सील इन सां मालूम कयूं था टाइम न्यूज़ रिपोर्टर अयास प्रोही खां। अयास, वधीक आगाह कजो। जी हमीद, बिल्कुल एडिशनल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जे ॾखण जी अदालत डॉक्टर माहा शाह जे मुबीना आपघात के जवाबदारनि ते फ़र्द जुर्म लागू करे छॾी आहे, जिन ते इस्तग़ासा जी दरख़्वास्त ते साबितियूं लिकाइण कलम बि फ़र्द जुर्म में शामिल किया विया आहिनि। फ़र्द जुर्म में क़त्ल जो सबबु बणिजण जाती जा जेके कलम आहिनि उहे बि शामिल किया विया आहिनि, जॾहिं त जवाबदारनि पारां 2 महीननि खां इनकार कयो ऐं अदालत इस्तग़ासा जे शाहिदनि ऐं जांच ऑफिसर खे 4 सेप्टेम्बर ते तलब करे वरितो आहे। जवाबदारनि में जुनैद, वकास ऐं ॿिया जेके आहिनि उहे शामिल आहिनि, जिते अॼु फ़र्द लागू कयो विया ऐं जवाबदारनि जेको आहे 2 महीननि खां इनकार करे छॾियो आहे। जी, महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ अयास।